हिलिया मत पार्टनर। ओके पार्टनर। अरे फेंका ठीक से। एकदम मत हिलिया पार्टनर। अब काहे में डुली पार्टनर। अच्छा लागत मुर्गी के चक्कर में अंडा फूट गई। ना हिलिया मत। बोलो कहो दिनौती के मरी इतना बढ़न बुला तो कि दिखाई नहीं के दे। उल्टा चोर कुटवा के नाटे एकजराता ऐसा नाक पर ढेर गुमान मत करा। अच्छा एगो तो हमरा हई गाड़ी के चिथड़ा उड़ा देलू। पता ना गोलवा के मरलू कहाँ झुलवा खेलता है गोलू। अब है जिया ताली रे। कहा जी आदमी के गोबर की भैंस के तोहरा का मतलब बा? अरे मतलब ऐसे बाकी तत्काल अलगा भइल बड़ू अलगा भइले के बाद लोग आदमियों को गोबर पाथल शुरू कर देला। कहो राजू ये सवेरे सवेरे सच धज के अब सड़क लेके कहाँ जाता रहा? ले जाता नहीं भैंसा लगे चल बू। चलो तोरा तो मुँह लगावल बेकार बा। मुंह का के लगे लिपस्टिक लभरा जाई। चलो कुछ कहा जब से तो के देखले बानी ना। अच्छा दिल दल पीठी खनी खौलता। लोग सुतला में सपना देखेला हम जगले आंखी तोहरा के देखता। हम सच में आज बाड़ी।